हमनी के सांसद भैया के भोजपुरी के परिवार बा, एकरा के मत करी जाए, सब ठीक नहीं लागत। और प्यार में ही सब कुछ बा, प्यार से रहल जाओ। प्यार अगर जितना लैंग्वेज हमनी के भारतवर्ष में बोला जाला, सबसे ज्यादा सुनल जाए वाला भोजपुरी बा। हमनी के मजबूत होके अपना भाषा खातिर बात करे के बा, हमनी के अपना भोजपुरी खातिर बात करे के बा। हमनी में एकता होके के चाहिए, तब बाकी लैंग्वेज के लोग से हमनी के लड़ाई लियल जाई, धूल उड़ावल जाई। अपने में लड़ के एक दूसरा के नीचा दिखा के का हो, कोनो फायदा नहीं खे। और ये प्यार वादा बा कि हमनी के जब तक भोजपुरी में बानी जा, हमनी के रह। तो नमस्ते जगदेव, तो का हाल बा? उम्मीद बा कि सबके बढ़िया फिर मस्त होके। तो देखो विनोद, बात ऐसा बा कि अपने सरकार के राइटर मतलब अखिलेश कश्यप बाबा, हाँ जगदेव अखिलेश कश्यप बाबा जो बात बोले बड़न एकदम बहुत अच्छा लगला बात। तो सबसे बड़ा खबर ये बा कि अपन अखिलेश कश्यप बाबा जो बात बोले बड़न भोजपुरी में मिला जुला के चले के बा, ठीक बा। तो उनका बात से तो लगा था कि एकदम भूकंप आवे वाला बा, हाँ जगदेव भूकंप आवे वाला बा। तो फिर सरकार आ रहा बड़न 28 तारीख के, हाँ 28 तारीख के। तो आज काजल राघवानी आ रहा बड़ी, तो जाई जा देखी जा, प्यार से बात दी जा, ठीक बा। लेकिन अपन सरकार आ रहा बड़न तो का कहल जी, अब सरकार और अखिलेश कश्यप बाबा दुए जना, हाँ भूकंप आवे वाला बा जगदेव कराकाट में, एकदम सब के जुटे के बा, ठीक बा। प्यार मोहब्बत आशीर्वाद इतना देवे के बा, इतना देवे के बा कि सब केहू मतलब दुनिया में सब केहू के पता चल जाए, ठीक बा। पवन सिंह में पवन सिंह के भाई में का होला अंतर, ठीक बा। ऐसी सरकार के अपना तो एकदम हाँ जौन बात बोल रही हुए बात होता। विनोद कहल रही कि 27-28 तारीख के अपन सरकार आवे वाला बड़न, ठीक बा। और आज लाइव भाके बोल दियन अपन सरकार कि 28 तारीख के आ रहल बानी, ठीक बा। कितना बजे खुद टाइम बता दियन अपन सरकार, तो बता देबो अगला वीडियो में। सरकार अभी बोले नहीं कन कि कब आई कब ना, लेकिन हमनी के बहुत पता चल गया, बहुत मतलब बात ना अच्छा ले पता चल गया कि अपन सरकार आवे वाला बड़न। तो हाँ तो सब केहू के जुटे के बाबूजी का अखिलेश कश्यप बाबा के साथ में, जो अखिलेश कश्यप बाबा बात बोला वन कि ऐसे चले के बा, भोजपुरी में मिलाई जुला के चले के बा। तो उनकर बात से तो लागला कि एकदम होके वाला बा भूकंप, कैसे कि जहाँ चलन अपन सरकार हो जा अखिलेश कश्यप बाबा एकदम हाजिर हो जालन। तो दुनिया जना के आवे के बा वही दिन है, मतलब सब भोजपुरी के गायक वही दिन आई 28 तारीख के, ठीक बा। सबके देखे खातिर जाम लगाई, इतना जाम लगाई भाई हमार कि 60 या 70 गो गाड़ी आवे वाली बाईस अपना सरकार के साथ में। हाँ थार के तो पत्नी के कितना थार गया, ठीक बा। लेकिन अपन चुनाव प्रचार करे खातिर खेसारी भैया आ रहल बड़न पवन सिंह के प्रचार करे खातिर, हाँ जगदेव। तो इतना मोहब्बत करम जाए उस दिन, इतना मोहब्बत मतलब पूरा दुनिया में पता चल जाए कि अपन खेसारी भैया के फैन कितना लोग बा। हाँ जहाँ जहाँ से भाई हुई बजा, जहाँ जहाँ से भीड़ हुई बजा, गाँव के एकदम जुटे के बा, ठीक बा। माहौल गरम कर देवे के बा, माहौल गरम ना हुई तो ना पता चली कि अपन सरकार के फैन कितना बड़ा आदमी, ठीक बा। तो हम भी आने वाला है जगदेव, ठीक है। तो सब लोग जुटे के बा दिन, हम जरूर आए अपन सरकार के देखे खातिर, कैसे उनकरा में एकदम हाँ उनकरे में प्राण बसेला। भैया के फैन नहीं तो जान भी दे देंगे अपन सरकार खातिर, ठीक बा। लेकिन आ रहा सरकार और काजल राघवानी भी आ गई भाई आज, तो जाए जा काजल राघवानी के देखी जा, प्यार मोहब्बत आशीर्वाद दी जा। और खास बात तो ये बा कि अपन सरकार के जो है लुक देखा जा, है लुक जो बात एकदम जबरदस्त लुक बा, ठीक बा। हाँ जगदेव गाना की शूटिंग हो गई बा अपन सरकार के, देख लीजा जो लुक बा तो एकदम जो गाना आई नु एकदम सुपर हिट गाना आई, गाना ट्रेंडिंग में जाए के चाहिए। तो चुनाव प्रचार छोड़ के गानों में तन लाग जा, ठीक बा भाई हमार। केहू अभी उतना गाना के फेरा में रहत नहीं थे, ठीक बा। लेकिन गाना के इतना प्रमोशन करी जाए, इतना मतलब बजाई जाए गाना के, इतना सुनी जाए तो गाना एकदम ट्रेंडिंग में चल जाओ। अपन सरकार के आ रहा भाई, जो लुक देखला के बाद एकदम पता चला था कि हाँ माहौल गर्म हुई अब की बार। और सपना चौहान के साथ बवाल गाना आ रहा बा, अगला वीडियो में बताएं कौन गाना आ रहा बा, ठीक बा। तो बाकी चलता नहीं भाई, मिलो फिर अगला वीडियो मिलेगा। कुछ अलग ना, वीडियो अच्छा लगे लाइक कर दो, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक कर सकते हैं, ठीक बा। कोई जबरदस्ती नहीं के भाई। चलता नहीं भाई, फॉलो आगे, नमस्ते।